पल्सर वाला के बात छोड़ तैं ह, ओ लाल पल्सर ला पहिली पूछ के देख कि ओह तोला ले जाना चाहत हे कि नहीं चाहत हे तेला। उहू ह सोचत होही, कम से कम एकर इज्जत नहीं हे त नहीं हे, मोर तो इज्जत हे साला। हेलो, सब भाई बहनी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। चलत हे मेला के सीजन, सब कोई अपन अपन गर्लफ्रेंड ला लेके जात हे मेला घुमाए। जहाँ तुमन के एक आध गलती से भी तुमन के रील्स मोर तक आ गे ना, तो सोच ला रे बाबू। एक ठन मेला के कुछ मजेदार मजेदार वीडियोस अउ खतरनाक रील्स। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ल थोकस बढ़ा लेवा अउ करथन यही बक बक। तो रंगरसिया के अब मजा मारे के उम्र गए वो, ओह तोला सबके सामने नचवा तो सकत हे, लेकिन जब अकेला म तोला नचवाहा कही ना, त जे मजा मारे के तैं बात करत हस ना, समझ रहे हो? समझ रहे हो? तो मजा ला नहीं मार सके। धन्यवाद काका, धन्यवाद। अतना ठंडी में भी ना मोर चल चल बेटी, अब तैं तरिया में नहवाही तोला चिभोर चिभोर के। गंगा नहाए हस भारी। एकर अम्मा ह सोचिस होही, एती ह गंगा नहाए के बात करत हे, अउ घर म होगे 3-4 दिन ले नहाए नइ हे कके। मोबाइल के संगे संग हम मन ला घूमना हे कके सोचिस होही। लेकिन अच्छा धंधा हे ना यहू हा। आजकल सब टूरी टूरा मन ला शौक चढ़े असने वीडियो बनवाए के। महू सोचत हे का तो खोलव कके, कमाई के साथ साथ महू ला कंटेंट भी मिल जाही आँखी के सामने से। पहली हमन मेला देखे काबर जावन? झूला झूले बर, टाकीज देखे बर या फिर मौत कुआं देखे बर। लेकिन आजकल के टूरी टूरा मन मेला देखे काबर जाथे? वीडियो बनाए बर या फिर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला चोचला करे बर। आधा ले ज्यादा टूरी टूरा मन ला तुमन मेला म गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड भी पाहा, या फिर जेमन के सेटिंग नहीं होय, मन सेटिंग करे जा रथे, का पता सेटिंग हो जाए करके। हम कब असने असने वीडियो मन ला देख के, लेकिन मन में कुछ कुछ होथे ना कि काश हमू मन असने घूमथेन मेला में कहूँ। ये सब ना रियल लाइफ में अच्छा लगथे, रियल लाइफ में नहीं। अगले साल के मेला में मन खुद आने आने कर घूमत फिरही। वो जो झुमका लेथे ना ओकर बा, वो मेला में 2 दिन ले ज्यादा नहीं पहिने ओला। तीसरा दिन काकरो सोन के झुमका ला देख के कही, "बाबू, मेरे लिए सोन का झुमका ले दो ना।" त बाबू कहा, "कद्दू ले सोन का झुमका लिही, तहाँ ले अउ काय?" बाबू ए चेंज। बड़ी मेरे सामने वो खड़ी, खड़ी, खड़ी मैं चुन्नी। सोन तेरी मैं कसम यही कीते वादे आन। मैं निभाऊंगा तुझे, हर बारी अपना बनाऊंगा। मैं तेरा बन। 50 रुपया के झुमका में उनके 10 रील्स बन गिस होही। मजाल हे मन घर में कुछ लेके जाही। पहली ले प्लानिंग करके आए होही मन कि 50 रुपया के झुमका लेबो, 10 रील्स बनाबो, चलही वीडियो ह, कैप्शन में लिखबो हम कब। मेला ठेला के दिन हे, ये गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला चोचला वाला मन देखही वीडियो ला, वीडियो चलही। एमन के वीडियो ला देख के ऐसे लागत हे कतका प्यार मोहब्बत हे मन के दोनों के बीच में, है ना? बायो लेके पढ़ा, पता चल जाही। प्यार व्यार कुछ नहीं होय, सब हार्मोन्स के खेल हे। अभी मेला सीजन चलत हे, त सब टूरी टूरा मन कुछ काम नहीं हे अउ कुछ काम नहीं हे मन करा। भले ही जेब में 10 रुपया नहीं रही, लेकिन एमन अपन आप में फुल कॉन्फिडेंस रथे कि अगर सामने वाला ह मोला देखत हे, त मैं ओला पटइच डारिहूँ, मोर करा पटिच जाही। जात हँव, जाके नंबर ला दे के आहँव। तुमन साले हो, तुच मन ला कहत हँव, सुधर जावा साले हो। मेला में कुछ सामान लेना नहीं रहे तुमन ला, लेकिन सामान ला देखना बहुत रथे। अब जैकेट पहिन लेथन, काबर कि ठंडी बढ़ गे पगला हो, बहुत ठंडी लागत हे। लेकिन तुमन टेंशन मत लेवा, तुमन ला पहिने वहिने के जरूरत नहीं, जैकेट वगैरह, स्वेटर वगैरह, तुमन ला गर्मी मैं ह दिलात हूँ। अब आगे बढ़थन बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स मन के तरफ। देखा न तोर सांप ला गा। नवा नवा एला पकड़े हंव बाई, बीख ल नइ निकाले हंव। एला कहूँ तोला मैं निकाल के देखाहूँ ना, त बिना म खुसर जाही वो। नइ खुसरे गा, दिखा ना। त देखाओं? हाँ। फूल है गुलाब का, सूखने नहीं दूंगा, पेलूंगा तुझे खड़े खड़े। सात कर। सात कर। साले, ओला रुके के जरूरत नहीं है, तोला रुके बर पड़ही। चल तो देखथन कत्ता टाइम ले खड़े खड़े करे सकथस तेला। बहुत संस्कारी लड़की है ना, लेकिन गाना के जरिए अपन प्यार के इजहार करत हे। अउ ऐसे प्यार के इजहार करत हे, जेला सब कोई देना चाहत हे एला। साफ साफ अपन वीडियो के ऊपर में लिखे हे, "कोई करिया डोमी ला दिखा देवा जी।" तोर सही इज्जत ला हमन बेच के नहीं खा डारे हन। आज सामने में दिखात हंव तोला करिया डोमी। शुरू में जींस ला काबर चढ़ाए ऊपर कती? वीडियो के पहली भी तो चढ़ा के आ सकत रहे ना जींस ला, तब भी बन जातिस तोर वीडियो। का नहीं बनतिस वीडियो? अच्छा, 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 यह तो सिर्फ इशारा ए चिन्ह हा। मेन देहे लेहे के काम तो ही कती ले होना है ना। गोरी के गाल फूले फूले, नजरे नजर मा झूले। साले गाना म गाल के बात करत हे, गाल के। कि नहीं? एकर हर वीडियो ह पिछवाड़ा से चालू होना है। पता नहीं है चड्डा ला पहन के वीडियो बनाथे कि चड्डीच ला पहन लेथे, समझ नहीं आए चड्डा है कि चड्डी। पुराना साल जात जात पुराना सेटिंग ला घलो लग गिस। अब नवा साल के आत आत नवा सेटिंग घलो भेज देबे भगवान। थोड़न जल्दी करबे। अकेला हूँ। लेकिन तैं ह तो पुराना हो गए हस ना, त तोला कैसे नया सेटिंग मिलही? हाँ, भले ही तोर लिए नया रही ओहा, लेकिन ओला फुल एक्सपीरियंस रही, फुल। बड़े बड़े सांप के बिल्कुल सही कहाथे लड़की हा, ओइच नचवाही, डोढ़िया धमना जो भी है तेला, हमन के हाथ में सिर्फ एक राउंड तक ही रथे, बाकी नचवाना नहीं नचवाना ओमन के हाथ में। बनेच कस के डला के कहूँ लागे से नाचा। तोला पिरावत नहीं है, मजा आथे तोला, सब तोर मटर गश्ती है साले, नहीं तो दर्द अउ सुकून एक साथ, एक साथ। कइसे करके फंसा ले मोला दिल म बसा ले, का जादू डारे वो, तो समझिन तोर जवानी, रसगुल्ला लागे वो। ये साले मन ना नी बनन दे मोर बॉडी, नीच बनन दे एमन मोर बॉडी ला। एमन के ऊपर जाके केस ठोकिया, इमन के मेन हाथ हे मोर बॉडी नी बने के। देवत हे तइसे पोज मैं तो हो जाहूँ। पहली गम्मत देखे जाबे, कतका भीड़ होवे जगह, कतका भीड़ रहे, गम्मत देखे जाबो रे, गम्मत होथे का के। लेकिन आजकल तो असली गम्मत इंस्टाग्राम में चलत हे। बड़ा खतरनाक होत जाथे दादा आजकल के लड़की मन। देख ताक के जहा भांचा, कहीं लेना के देना मत पड़ जाए। एकर बॉयफ्रेंड है एला नहीं, ई हा ओला। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस त लाइक करो, नहीं पसंद होइस त तभो लाइक करो। काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करही त फॉलो कर लहा। मिलथन अगले वीडियो में।